अस्सलाम वालेकुम। कल्ह असां ग्रामर में प्रेज़ेंट टेंस पढ़ियोसीं ऐं पास्ट टेंस पढ़ंदासीं। ज़मान माज़ी पास्ट इंडेफिनेट टेंस मूं खाधो खाधो, असां स्कूल वियासीं, ॿार वीता। हिन में जेको गुज़िरियल वक़्त में थियो उन जे बारे में ज़िक्र आहे। रूल्स अथसि सब्जेक्ट प्लस वर्ब जो सेकेंड फॉर्म प्लस डिड प्लस ऑब्जेक्ट। इंट्रोगेटिव या नेगेटिव सेंटेंस में असां वर्ब जो सेकेंड फॉर्म इस्तेमालु न कंदासीं बल्कि फर्स्ट फॉर्म इस्तेमालु कंदासीं, छो जो उन में डिड यूज़ थींदो। डिड पॉज़िटिव सेंटेंस में इस्तेमालु न थींदो। हिन मानी खाधी, ही एट मीट। ही नेगेटिव सेंटेंस, हिन जा रूल, हिन जी एग्ज़ाम्पल। उन खां पोइ आहे इंट्रोगेटिव सेंटेंस। छा हिन मानी खाधी, डिड ही ईट मील। ही एग्ज़ाम्पल अथसि। पास्ट कंटिन्यूअस टेंस रूल सब्जेक्ट प्लस वाज़ वर प्लस वर्ब जो फर्स्ट फॉर्म इंग प्लस ऑब्जेक्ट। ही शी इट नेम सां वाज़, आई वी यू दे नेम्स सां वर। ऐं पास्ट कंटिन्यूअस टेंस में वर्ब जो फर्स्ट फॉर्म यूज़ थींदो आहे। ही नेगेटिव सेंटेंस अथसि। एग्ज़ाम्पल नेगेटिव सेंटेंस में हे इंट्रोगेटिव में अथसि। उन खां पोइ आहे पास्ट परफेक्ट टेंस रूल सब्जेक्ट प्लस हेड प्लस वर्ब जो थर्ड फॉर्म प्लस ऑब्जेक्ट। परफेक्ट में असां थर्ड फॉर्म यूज़ कंदा आहियूं। नेगेटिव सेंटेंस जो रूल अथसि ऐं हेठि हिन जो एग्ज़ाम्पल आहे। उन खां पोइ इंट्रोगेटिव सेंटेंस पास्ट परफेक्ट कंटिन्यूअस टेंस रूल सब्जेक्ट प्लस हेड बीन प्लस वर्ब जो फर्स्ट फॉर्म इंग प्लस ऑब्जेक्ट। हिन में बि टाइम जो ज़िक्र ज़रूरु कयो वेंदो आहे। पास्ट परफेक्ट कंटिन्यूअस में आहे। हिन में सिंस फॉर यूज़ थींदो। सिंस अनकाउंटेबल टाइम, फॉर काउंटेबल टाइम। हिन जा एग्ज़ाम्पल आहिनि। उन खां पोइ नेगेटिव सेंटेंस जा एग्ज़ाम्पल अथनि। उन्हनि खां पोइ इंट्रोगेटिव सेंटेंस जा एग्ज़ाम्पल अथव।